ऊं तो तू नू कह, मेरे गोड्डे दुखे सै, उरे गली के मां शर्म तार री। है बेशरम होगी, जमा ए शर्म तार राखी। देख तो ले, साबत गाम देखण लाग रह्या। मनमाहुन पे लगी कूदणे। ठीक सै, अपणे दाणे घाले इनकै, देख दक्षिणा करो चालते, पूरा लागी सै कूदण। इन्हें कह दी बेटा, काट के दाब दूंगा तो इनका लिकड़े ऐसे तो बाहर ने। गुरु गोरखनाथ की जय हो, मैड़ी वाले बाबा। फेर जी करे सै, बाजण तो भाई थोड़ी बार गा दे एक भजन। रीना ए। के रे परमा? ए दूध तत्ता हो गया, ले आ, चून ठा ल्या, ला, रोटी आड़े पो दूंगी, सट देसी न पूजेंगी। तड़के की 3 बजे हाली लैटरिन में, सांझ नै शालू नै कहूं थी सब्जी बणा ले, सब्जी बणा ले, वा दोपहर आली कढ़ी खाई है, हमने इस पर मंगवा ले, मैं कोनी ल्यान्दी। आए जब दस्त लाग रहे हैं तो गोली ले ले, सवेरे की होण लाग रही दुखी। बोलो। जा, जा ना, डॉक्टर गोली ला देगा, जा। तो जरूरी भाभी इतना खाणा? क्यों बकवास कर रहा है? लाइन में पे पाछे ठीक कर दे। आज खाऊंगी। अरे, कित गया था? बोलू बता, पैसे कित? कौन से रुपये? जो खाद बीज खातर देण खातर भेजा था। आ तने बेरा 10 आदमी हम टोक्या हूँ मैं उसने। आता है किसे की हिम्मत कोनी थी, मन टोक दे कोई। भर दिए वा रुपये तो मन्ने, और तमने के बेरा कोनी बापू, खुद का बिजनेस है मेरा। और तो बिजनेस है तो इन रुपया फूकेगा के? मन जी काम खातर दिए थे तो उठे कौन दे का है तू? और ले लिया मेरे पे। मेरे तो और रुपये दोगे, इसतै आच्छा उसे तो दे दो रुपये। और जबान भी लड़ाओ है। तू ऐसा क्या काम करे है भाई? तेरे पैसे जा कित सै? बताण लाग रहा है। क्या बताण लाग रहा? पैसे काम तो करूँ ऑनलाइन। तो ऑनलाइन करे सै तू काम? कमाई तो आंदी होगी। हाँ। 15 दिन तो तू घर ना पड़्या रहे सै। इसा के काम सै भाई तेरा? थारले टाइम जा लिए बाबू, तो मुंशी किताब ठाई बैठे रहा करदे। आजकल सबकी ऑनलाइन हो सै। तो ऑनलाइन हो सै, कमाई तो आंदी होगी, कोनी आंदी? हाँ, तो आण लाग रही कमाई। फिर जा कित सै दवा? जा भाई, लाग जा धंधा में। इसा के धंधा सै? आओ भी सै, लाग भी जा सै, मेरे ल्याले भी खाण लाग रहा तू। एक धंधा बड्डा करना पड़ेगा तो रुपये तो लगाने पड़ेंगे, बोच के बैठ गया तो फिर के बनेगी? ये बहाने बन्ने बड़ा है, समझ गया? सारी जाणू तेरा बाप सूं, और मेरी औलाद कितना पानी में सै। तो आराम ते भी बोल ले, पड़ोसी है हमारे। अरे बहन, और इन सिर पे तू चढ़ा रही सै। माँ तो कहण की किम्मे जरूरत कोनी बाबू। गलत, तेरी खा पाके सै। रुक जा ना। रुक जा ना। मारण का फायदा क्या है, न्यू बता दे एक बार। गलती भी करो और ऊपर तो बोलना भी लाग रहे। देख, अच्छा कोना बोल रही हो, ठीक से मैं समझा दूं। इला समझा दिए, जात पास जित भेजूं, जो पैसे दे के दूं, वो एक काम करके आवे, ना काट के दाब दूंगा। आप दिया करो, मेरे बस की कोनी, इतना टाइम भी कोनी मन्ने। जुबान भी लड़ाओ, देख लिए बोल। हाँ, देख भी लिए, सुन भी लिए बोल, मैं समझा दूंगी। हाँ, ठीक से तो घेर में जा हूँ मैं। अरे, तेरे के हजार बार समझाई जा है, इसका शमी मन्ने आया कर। के करेगा, आग लाओगा के उन रुपया के? दे दे जिसके देने थे, फूक दे मुंह माथा। एट ए टाइम आंट लागी थी, कड़े ते ल्याऊं रुपये, थे तो बरत दिए और आ जाएंगे। तो तेरे बाप के स्वभाव का तन्ने बेरा कोन्या, किसा हर किसा ना है, क्यों पंगे मोल लिया करे? स्वभाव का तो मन्ने बेरा है माँ, और बाबू साबित के करना चाहो है, मेरे थप्पड़ मार के ना, रो बिन कशैमी, चस गए होंगे तेरे तो घी के। मन्ने के करया है? जा, निकल। आज इनके स्यामी थप्पड़ मारा है, तड़कन यही सर पर बैठेंगी, ये स्वभाव पाओगा इनका भी। तो मैं तन्ने न्यू समझाऊं बेटा, तू भी कंट्रोल में रह ले। मैं तो कंट्रोल में हूँ, उसने कर कंट्रोल में, वो कोनी कंट्रोल में, नुए कौन देखता कौन सा कौन ना सा तो रहे। मेर तो मेरी आगी, थारी मेर ले लूं, तो वो छिछा का पड़ा है, उसकी मेर ले लूं, तो तम न्यू सोचो हो, अक म्हारी तो माँ चिंता ए कोन्या करती। और साची बताऊं, मन्ने जितनी थारी चिंता है ना बेटा, इतनी मन्ने किस्से की भी कोन्या। अरे मैं कद लग बचाऊंगी? मन्ने बेरा माँ, पर तो एक बात बता ना, बराबर के हो रहा, अच्छा लागे? कती ए ना लागता। या बात उसने समझावा कौन पर? के 5-7 हजार रुपये ही बात है। चल कोई ना, घणा दिल पर ना लिए, मार दिया, मुड़ दिया, तेरा बाप था, कोई बात ना बेटा। मैं तो कोन लेऊं, हाँ, बस। दिक्कत ही नहीं किसे। कोई बात तड़कन देखिए तू खड़ा खोड़िया मचाऊंगे। देख लेंगे, टेंशन ना ले। सही कहा छोरा, मुंह पर मारण का के हक था, हैं? बराबर के कुंगर हो रहे हैं, इसके हाथ ना चलाए ना डटते, इसके तो कटवा दिया थे मैं। छोरा ना जमा किम्मे नहीं था पर यो। काम काम की लागी रहे सारे कुणबे के, चाहे किसी ने गोली लिया के नहीं दी होता। लिया पानी। ओए, ओए एक्टरनी, कित? घरां। एकली ल्याई पाणी? आप तो घरां कोन थे। राम राम काका, फिर घरां कोन था तै? तो एकली ल्याई ना, और कौन जावै था गेल्यां? माँ कोन गई? माँ कै तो गोड्यां में दर्द हो रहा था, स्याणा। गोड्यां में दर्द, या मार के कस्सी की मूंज तेरे सिर नै पाड़ दूंगा अर तेरा बणा दूंगा गोड्यां में दर्द। तू देख ले, गाम राम है, यो काका क्यूकर देख के गया है? हाँ, तो फिर लेके आया करो पाणी, हैं? एकली नै बहू नै जाण भी ना दे। देखिए, यो एक गज का ताण राख्या, मेरा ही मुंह देखण ताईं बैठे हैं के अड़ै? मैं न्यू कहूँ, माँ गेल्यां चली जांती और मैं साइकिल पे पीपी बांध के लील बेचणिया की ढाल जाऊं। जब कह दी माँ के गोड्यां में दर्द था, वो सिर पाण लाग रहा। मन्नै बेरा है जिसा गोड्यां में दर्द था माँ के, तेरे यार बाट देखैं उड़ै, हैं? अरे तन्नै बहाने चाहिए एकली नै जाण के। आगे तू इस ढूंढ में तै लिकड़ के देखिए एकली, मैं बताऊंगा तन्नै। देख ले गिन। क्यूं सारी हाण खाण नै होया रह्या करै? अर रही बात यारां की, यार तो तू ए सै मेरा। गाल में है, तू गाल में है, हरामखोर, न्यू देख लिया करै। शर्म कती बेच खाई के। तो बेचण की बात कौन सी होगी? तू ही लाग रहा था कहण, तू तो खेत में बाट देखै था। तो फिर खेत में आ गई थी तू? तो खेत में आ गई थी के खेत में? दस्त लाग रहे तड़क्यां के, ठीक सै? गोली भी लेके ना दी किसे नै मेरे। तो हाजमोला धरी थी ना मैं, वो खा ले। वो तो कोनी फर्क पड़ा, पाणी पड़ जाएगा, फिर एकली नै जाणा पड़ेगा। आगे ना बढ़ ले, तो चल, चल, मैं बताऊंगा तन्नै। पाणी पड़ जाएगा, बेरा ना कित गल में पड़ गई। माँ! गल में पड़ण नै मैं भाज के आई थी, ब्याह करके ले आया था। बताऊं के? बकवास कर। बीमारी होगी। बीमारी? या एकली क्यां तै भेजी तन्नै? क्यां तै? के हो गया? क्यों भेजी? अरे काम तो करेगी, के टूट गया इसका एकली का? इसे काम नै चूल्हे में दे दे, हमनै जरूरत ना है, जा घर तै एकली जा। तू ले आया कर भाई पाणी। मैं हूँ के इस घर में, अक और भी होंगे? और भी का के मतलब है? वो है, वो अपणी बहू नै बाहर नहीं जाण देता, तू है, तू इसनै नाटै है, और भी मतलब फिर मैं रहगी, मैं जा, मेरे बस का ना है। अरे एक बात बता, मेरे तो कोई दुराणी जिठाणी ना थी भाई, मैं तो तेरे बाप कै एकली ए थी, थारा हांड्या करती। थारा हो गया टाइम पास माँ, पर इब कोन चालै या, या एकली जा नहीं गी, बस मन्नै बता दी है। कित मोर नहीं चुग गई इसनै। न्यू कह है, यार बिठा रखे थे के कुएं पे। तेरे मुंह नै तोड़ दूंगी। क्यों तोड़ देगी? बेशरम किते का, बोलण की तमीज भूल गया जमा, हैं? माँ तन्नै अच्छी ढाळां बेरा, मन्नै नहीं है पसंद ये बात। तो तन्नै के पसंद है? ऐसे रह लो अपणे घर में, कोई जरूरत कोन्या पाणी पुणी की। अच्छा। मैं भी पसंद कोन्या। हाँ तो? चुप हो जाएगी? अक के मैं ले दे के मानेगी? तू मेरे मार डाले है गाल में। क्यां तै मारे हैं तन्नै? अरे लुगाई कै मारया करै के हरामखोर है, हैं? तमीज कोन्या तन्नै कती भी। माँ, लुगाइयां नै इतने सिर पर ना चढ़ाया करते, तू गलत मेर लेण लाग रही है इसकी। क्यों? लुगाइयां का जी मांस ना होता, अक तेरी माँ लुगाई कोन्या? अरे, बना दूं तन्नै साहब की बहू, इतनी हाण में बकवास कर रही। बीमारी है तेरै। हिंदी में इसकै समझ में कोन्या आंती, मैं नाट ग्या तो नाट ग्या। अब तू रहेगी। भीतर चल। तो टांग मार दूंगी, कोन जांदी। जनता से बाहर घूम जाएगा, ऊपर तै नीचे तै ध्यान रखिए, लीली बना दूंगा। लिकड़ जा, लिकड़ जा। कसूता है भाई तू। रोटी खा ले। खप्पर भरणा, अपणे बाप तै भी दो चंदे फालतू उघाड़े। माँ, मन्नै तेरे तै भी कह दिया, इसकी मेर मत लिया कर बस। मेरे सिर में मार दे कस्सी नै। आप्पे लाग जाएगी। आप्पे लाग जाएगी। अरे मेरा क्यों लहू पियो हो फिर तम? कदे कोई सा आ जा, कदे कोई सा आ जा, सुणता मेरी कोई नहीं। फिर क्या नाम की माँ हूँ मैं? काढ दो ढूंढ में तै मन्नै पकड़ के ना, कुत्तो। बड़ा बेशर्मां नै खिंडा दिया तुमने तो। रोटी तो बन गई, चटनी और पीस लियो। साग खा खा के जी दुखी हो गया। माँ। हाँ बेटा। बन गई रोटी? हाँ भाई, बन गई रोटी। तो ले टिप्पण घाल दे, जाऊँ, मन्नै भी वार हो गया। टिप्पण तो मैं घाल दूंगी भाई, बहू नै भी कदे टाइम पै ठा दिया कर। दुनिया की बहू टाइम पै उठ कर ना सारा काम दाब लेवै है। के माँ, दो रोटी सेकणी हो मेरी, वो तू पो दिया कर। हाँ भाई, रोटी तो सेकणी थी, माँ नै सेक दी, झाड़ू पोछा भी होवै घर में, वो भी मन्नै कर दिया। फेर माँ, चार काम होवै, तम दो लुगाई सो घर नै, मिल बांट के नहीं कर ल्यो? भाई, घणी छूट ना देवै बहू नै, तन्नै देश दुनिया में कोन सुण्या के, के चाल रह्या सै? और तू तो कती छूट दे रह्या सै उसनै, न्यू भी बूझ लिया कर, कड़ै कितना के खर्चा करै सै, कड़ै जावै सै, कड़ै आवै सै, किमे तो ध्यान रख्या कर घर में। माँ, बालक बुद्धि सै उसमें, थोड़ा बहुत खर्चा कर दे तो के बात होगी, समझ जाएगी बात है। क्या हो गया? बेटा? हाँ माँ, उठ लई और नहा धो भी लई। हाँ, ए नहा धो ली तो बाहर नै आ जाती, किमे काम में हाथ बटवा लेती। ए माँ, मेरी माँ का फोन आ गया था, बात करण लागी, और फिर माँ का फोन कटते ना, मेरी वो फ्रेंड ना एक बार घर आई थी रितु, उसका फोन आ गया, फिर 15 मिनट उसमें लाग गई बात करण में। देख ले भाई, फोन ना बात करण की फुर्सत सै, माँ गेली काम में हाथ बटवाण की फुर्सत कोन्या। ईब करवा लेगी माँ, ईब के किते चली गई, तू न्यू ना करया कर। माँ, सारा दिन घर में ही रहणा है, घर का ही काम करणा है, कर लेंगे आराम तै। बेटी, न्यू भी देख लिया कर, बाहर पड़ोस में सारी बहू काम करके उल्टी सो जावै सै, ये तू भी उठ लिया कर बखत तै। माँ, एक बात बता, सवेरे सवेरे नींद बढ़िया आवे है, सवेरे नींद पूरी करके पूरे दिन अपना आराम तै काम करांगे। लाई मैं काट दूंगी इसने तो। रहण दे बेटी, ये तो सारा ए काम हो लिया। अच्छा, नू बता माँ, रोटी बना ली के? भूख लाग रही, मैं तो रोटी खा के आऊं मैं तो पहले। उठी ने वार कोनी होई, भूख और लाग गई पहले। खा लो बेटा, जो चाल रहा है, गलत चाल रहा है घर में। ओहो, तो माँ तेरे तै कितनी बार कह रखी मैं, मखा तू डॉक्टर के दिखाया कर, ये झाड़े झूड़े में कोन्या किमे। तन्ने सुणनी ना होती म्हारी। हाँ, खुद तो होवे दुखी, गेल हमने करे। तो म्हारी भी तो मान्या कर ना। अच्छा ठीक सै, मैं करूँ फोन बाद में। ना, और कर ले थोड़ी देर बात। बतला लेता हूँ, क्यों काटे है? कम तै कम फोन तो कर लेण दिया करो। अक अगला नू दिखाणा जरूरी है अक तू मेरी कितनी की इज्जत करे है। फिर अगले ने भी तो बेरा पटे। सब दिन फोन, फोन, फोन। इसी कितनी की बात हो जा, थारी समझदी ए कोनी। सारा दिन इस घर में काम थोड़े है। सांझ ने 2-4 मिनट कर ली हूँ बात, उसमें रोना पड़ जाए। अच्छी बात ना है थारी कि मैं अपने घर क्यां तै बात भी ना कर सकती के? घणी जबान लिकड़े है तेरी आजकल। मन्ने दे यो फोन। तो गलत के कही है मैंने? गलत फोन मत ना करियो करा। बताऊं? के सोचेंगे अगले? मैं फोन मारूंगा मुंह पका के ना, चुप हो जा नी। फिर दे क्यों रखा है, मेरे तै टाले कर दो। इसी इन्ने लाती खुशबू भी लेगी। यो नंबर किसका है? कौन सा नंबर यो है? आखिरी में 911 वाला। यो उसका है, रवि वाली बहू का, भाभी का। उस तै के बतलावे थी? तो म्हारी लुगाइयां की बात भी बताऊं के, के बतलाई थी? तो काम में ध्यान कोन रखे तू, बतलाना में ध्यान रखे है। क्या तो, क्या तो? 24 घंटे इस फोन उठाई रहे है। सारा तो काम करने लाग रही, और भला तू के करवाओगा? के काम करे तू? 24 घंटे फोन पे लागी रहे है, और कोई जरूरत ना उस तै बात करने की। आगी बात समझ में? एक बार समझाऊं आज, घणी अच्छी लुगाई ना हुआ, तन्ने ना बेरा, मन्ने बेरा उसके चाल चलन। है, क्यों झूठे अलम घड़न लाग रहा है? भला तन्ने के बेरा है, किसे की लुगाई बदली बोले तो उल्टा सुल्टा, इसा कितनी बजाया म्हारे, और वो भी तुम्हारे कुणबे की बहू है। तन्ने बड़ी जानकारी होगी, मन्ने तो कहा है तू किमे किमे, दूसरा की बहू भी ना छोड़े के। अच्छा, मतलब ये तू उस खातर और मेरे स्यामी बोलेगी। तेरा दिमाग ठीक सै के? हैं? इतनी देर तो मखा रे कोई ना रे कोई ना। किसे दिन या नाड़ हाथ में आ जाएगी मेरी। ये नाड़ काट के दाब दूंगा। ठीक है, बेरा भी नहीं पटन दूंगा तेरे घर क्यां ने के होया, के ना होया। कदी तो आराम तै बात कर लिया कर। अरे चुप हो, ठीक है, समझ में कोनी आंदी के जमा ए। दूनी दूनी स्यामी बोलना लग रही है। काट के खा जाऊंगा। आगी बात समझ में? लुगाई है, लुगाई बन के रह। आई? आई के इसमें समझ में किमे? फिर बोलूंगी, फिर मारेगा। बोलण जोगी छोड़ूं ही कोन तन्ने। मारे तेरे के में फर्क ना पड़ता, तेरा तो पक्का गंडा करना पड़ेगा। कुछ ना कहती मैं तो। और जे ये बात है ना। चुप! किमे बात कोनी। तड़के तै फोन राखूं ही कोनी मैं। हाँ, ना रखिए। ये प्रधानमंत्री की पीए कोनी, तो तू फोन ना उठाओगी तो म्हारा बिजनेस में लॉस हो जाए। पड़ तू, सो जा। ईंट भी सारी पाट गई। सुना के? हाँ, सुनो, पाछी नो पहले एक बार। न्यू नो, जेवड़ा ठाण दियो। बोल। साथ घड़ी बैठ के बतला भी लिया कर मेरे तै। सारे स्यानी भी आनी है, खड़ी हो और पता। मैं भेज दूंगी स्यानी, तू आड़े बैठ जा, बात करनी मन्ने तेरे तै। बता। देख, मैं कई दिन की सोचूं थी, पर के बे तू पानी पे रात ने आवे कोन था, के बे तड़के ही खेत में लिकड़ जा था। आज घर आए है ना, तो मेरी बात सुन, तन्ने तो बेरा ही सै, मेरी मौसी की छोरी का ब्याह सै और 20 दिन रह गए, तो मैं न्यू सोचूं थी कि मैं सूट साट ले आऊं, एक आधी साड़ी ले आऊं, पीसे दे देता तो। तेरा दिमाग ठीक सै? पीसे दे देता तो साड़ी ले आती। के करेगी साड़ी पहर के? कोई सूट पड़ा होगा तेरा बढ़िया सा अपना, वो संभाल लिए और वो पहर लिए। किसी बोली बात कर रहा है, एक सूट में के तान बाजे है? हल्दी पे, मेहंदी पे, मांडा आले दिन कम से कम चार पांच सूट तो चाहिए मने। तने इसी पिकनिक पे खंदाऊंगा मैं, याद रखेगी। दिन के दिन लेके चाल पड़ूंगा, तने चालना है तो ठीक सै, ना तो बेशक टाल मारिए। दिन के दिन क्यूकर सूत आओगी? आरता भी मन्ने करना है। और जा म्हारे कहूँ, एक आधी तो साड़ी भी होनी चाहिए। मेरी बेबे न्यू कहती, जिस दिन मैं बाने बैठूं ना, उस तै एक दिन पहले आ जाइए। ना तो इतना फालतू टाइम म्हारे धोरे, काम का तो टाइम सै। और दूसरी बात के कहे, साड़ी होनी चाहिए। मने बेरा तू है साड़ी का तो मंगाओ है। तो पेट ना ढक लूंगी, पेट पैट ना दिखाऊं मैं। बताऊं? ना तो कोई साड़ी आंती, चालना है तो पहले दिन चालेंगे और खड़े खड़े चालेंगे और खड़े खड़े आओगे बस। तो काम की के चिंता है, वा रही घर का काम करण ती शालू, वा कर लेगी। ओए, हाथ ला के राजी कोनी ढूंढ में। क्यां तै कोनी, दोनों जणी रल मिल के कर ल्यां। हाँ, अर मन्ने उससे पूछ भी ली, वा न्यू बोली, बेबे तू चली जिए, मन्ने कोई दिक्कत कोनी, सारा काम कर लिया करूंगी। तो इस घर की मुखिया वा है के? उससे ही चालेंगी इस ढूंढ में? हम मर गए, मैं जो कहूँ वा समझ में कोनी आती। मुखिया तो माँ अर बाबू हैं। हाँ, तो वह है ना। तो माँ भी ना नाटती, आप पे नाटन लाग रहे हो। मैं नाटू हूँ, ब्याही मेरे आ रही है, कौन कहे? तो न्यू थोड़ी होया करे, मेरे भी अपने सपने होंगे। मेरा के अपने रिश्तेदारी में जाण का भी हक कोनी? एक दड़ाक में तेरे सारे सपने खिंडे खिंडे हांडेंगे। सगी मौसी है। रही रहेगी ना, उन्हें बुलाते ना उनके जानते। बुलाते कोना तुम तो। हाँ, कोन बुलाते? बुलाओ तो राजी राजी आवां वे भी। जो तेरे तै कह दी ना। तो दिन के दिन भी के जरूरत है? न्यूए कह दे, जाण की जरूरत है कोनी। तेरे गेर का मत दिखावा मेरे तै। माणस की ढाला कई ओड़ मान जाया करे। 24 घंटे के मतलब काम में मेरी इसी तिसी होई रहे है, ऊपर तै तू और दिमाग खराब करे है। मैं तो मान जाऊं, तू ही ना मानता कदे मेरी। के ना मानता? के ना मानता? ठीक सै। साड़े पर आ तो तने उड़ै हांडेगी मटकती है, हीरोइन बनेगी। कितने ना कुछ बनती मैं तो, जो हूँ वा भी ना छोड़ रखी तुमने। हाँ, जो है ना, वा बन के रह ले, फालतू के फैशन करण की कोई लोड़ नहीं है। रहना हो ढंग तै रह ले ना, चौधा टाल मारे। मन्ने बेरा क्यां खातर कहन लाग रहा है ये बात। तेरे बेरा तो सही, और किते राह ठिकाणा सै कोनी, रो पिट के आड़े रहना आखिर में। और मजिस्ट्रेट के जागी, बकवास करण लाग रही। जब आराम तै कह दी थी, तड़के 7 आली मोटर में चालेंगे, सांझ ने उल्टे आ जाएंगे, और रिश्तेदारी में खड़े खड़े जाया करें। कोनी जाणा मन्ने। तो टाल मारे। 14 बे, तेरे जाए बिना अगला ब्याह कोनी हो। अरे काम का टाइम है, न्यू नहीं स्यानी करवा दूं, 20 काम है, काटड़े चीचड़ ना तोड़े जानते, साड़े पर आ दो इस तै, एक महीना पहले छोड़ दो इसने। बकवास करण लाग रही। अरे बाबू ने भी देखूंगा मैं। शालू, ए रीना, उरे ने आओ। के बात? बिराणे घर में आ री हो, पड़ोसियां के आ री हो? ना तो माँ, क्यों? क्यां तै मुंह लटका रही है? तेरा बेटा छो मांगै इसी भुंडी ढाल। तू? के कहूँ माँ, कई बै तो इसा लागे है लुगाई होणा ही पाप है। हर चीज की बंदिश, ना कदे ढंग तै बोले। बेटी, मैं समझूं थारी बातां ने, अर मन्ने न्यू भी बेरा है अक थारी गेल्या गलत होण लाग रहा है। कोई माँ बाप इसा कोन्या अक जिसने न्यू ना बेरा हो अक उसका बेटा बेटी किसा है। पर मैं कर के सकूं हूँ? जब तम न्यू रहो ना, मन्ने बहुत दुख आवे है। चल, वा गलत सै, मैं न्यू नहीं कहती मेरे बेटे ठीक सै, कति दाब के गलत सै, पर मियाँ बीबी की लड़ाई है। अर लुगाई ने ना बेटी, समझौते करने पड़ा करे। के करेगी बेचारी? घणा करेगी, अपने घरां चली जाएगी। घर तै के करेगी? सासरा आ जाएगी। जंग तो न्यू चालेगी। तो माँ, कई चीज इसी होया करे शालू, अक चुप रहण में भलाई हो। तो माँ, एक बात बता, इनके खातर अपना परिवार छोड़ के आ रहे हैं, इन्हें या बात समझाने आला के कोई कोनी? मैं के बेटी आड़े पैदा हो रही, मैं भी अपना घर कुणबा छोड़ के आ रही हूँ। इस घर में बहू हूँ थारे की तरियां। फर्क इतना है, मेरी सासू और थी, थारी सासू मैं हूँ। तो माँ, के हम गलत के खिलाफ बोल भी ना सकते? अक लुगाई हाँ, जाते ही आजादी हमने मिले ना रही। बेटी, जब मैं इस घर में नई नई आई थी ना, तो मेरी सासू ने मेरे ते एक बात कही थी, अक एक चुप सोया ना रावे। ठीक है, पर इतना चुप ना रहो ना, अक जिस ते मन्ने दुख होवे। इब मैं थारे आले आदमियां ते कह भी दूंगी, अपने बेटे ने समझा भी दूंगी, मानना तो कोन्या। और फिर या बात तेरे बाप ने बताऊंगी, तो वो ये घर में राणी कहण माचणा। तो न्यू बता दो ना मन्ने, अक फायदा कौन सा है? वो तो उस बड़ कर लियो, चाहे उस बड़ कर लियो, राणी कहण तो फिर भी माचेगा। हाँ तो माँ, नोए कहवे ना तू, अक नोए घुट घुट के रहना पड़ेगा, नोए दाब सहनी पड़ेगी। जुकर वे कहेंगे उस रास्ते पर चलना पड़ेगा, चाहे वो सही हो चाहे गलत हो। अरे माँ, एक बात बता ने, हर चीज का हिसाब लुगाई ए क्यों देवे? आदमी का हिसाब ना बनता, अक अपनी लुगाई ने बराबर समझे। उसने सारे हक देवे। भगवान ने है ना, लुगाई ते इतनी शक्ति दे रखी है, अक वा सारी बात बर्दाश्त कर सके है। आदमी ते कोनी दे रखी इतनी, ठीक है। और यो एक कारण है, अक लुगाई सब कुछ सह के भी चुप रह जाए, या भगवान की ए देन है बेटी, ना जी सब कह है। हाँ, मेरी ओर ते कोई दिक्कत हो ना, तो तम मुँह सुझाओ। ना माँ। मैं तमने क्या है ना बरजती हूँ, रोक टोक करती हूँ, खाण पीण में, ओढ़ण पहरण में, बेबे अपने घर ते ना ल्याया करो, मैं उड़ै परा दूंगी। तेरी तो कोई काहली ए कोनी माँ। बस तो बेटी, कई बै इसा होया करे, अगर घर में कोई बड्डा आदमी हो ना और साथ देता हो, तो उसके सहारे पर रह करे, सत ना जीवे, सहारे पे जी जा। तमने म्हारा सहारा है, मन्ने थारा सहारा है। और जो मुँह सुझा सुझा के हांडोगी ना, सच्ची मेरा जी कोनी लागता। ना माँ, तू ना रोवे, ठीक सै, तो हम ना सुझाने लगे। हाँ, मेरे भगवान ने बेटी दे रखी है, पर मन्ने उनमें थारे में कोई फर्क कोनी लागता। बेरा माँ, हमने इस बात का फर्क ना समझते। मैं एक मुसर अपनी बेटी ने धमका सकूं हूँ, तमने कुछ नहीं कह सकती, क्योंकि माँ बाप ने जब बेटी दे दी ना, तो उसमें सब कुछ। ठीक है, चुप हो जा। चुप हो जा तुम। एक बार दूध ताता धर दूं माँ। हाँ, दूध धर दे। अरे शालू। हाँ। तू बेटी घेर में ते एक डला माटी का ल्याइए, आज इस चूल्हे ने समार दूं। त्योहार भी नजदीक आ रहा है। ले आऊं। हाँ, हाँ, थोड़ा गोबर भी गेर ले गां का। ठीक है। तमने तो समझा दूंगी, अपने मन ने क्यूकर समझाऊं? मन्ने बेरा थारी गेल अब छोरे गलत करण लाग रहे हैं, पर बेटी थारे दिमाग में तो न्यू होगा अक माँ गलत सिखावे है, पर मैं ना सिखाती। मन्ने कोई द्वेष कोन्या थारे ते, जब थारे ते वे कहवै है तो दर्द मेरे भी होवै है, पर मैं के करूं? ले रै, 1-1 किलो घेवर गेर आज मावे आला। ए भाई, तो भाई लिया जाएगे। अच्छा, हार निश्चित तेरी है मुच्छां आले के मेरे कानी लखावै तू? या भी देखां यार। दे दे कोई बेगा बाग्या। गोला दे दूं? गोला से जा बेगा मार देगी। अरे ठीक सूं, दे बेगा, दुखी करां भाई पाछै रे। गेर बा गेर, पत्ता गेर। पत्ता गेर दिया जी, बाहर आवा तो रहा ऐसा पत्ता गेरूंगा। देखांगे। ले, ले, दाब ना दिखाई इसने, कौन सा दाबेगा? डट जा, तेरा काका ही दाबेगा बेटे। देख लूंगा, किसा दाबेगा। ले। ए, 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 डट जा, डट जा, डट जा। ले। आओ भी। देख्या, कहूं था ना, बेगा नाश करवावैगी। बेगा तो नाश करवा दे भाई, ये छोड़ दे। ये तो करवाने की है भाई, क्यां ना पड़ो इसके चक्कर में, लो। चक्करां में तो तू पड़्या रह। लाओ। सब अरे। दिन डांगरां डांगर होया रह। एक काम कर ले ना। कल उसके खीनू मार के बेरा। हाँ, मारे भाई। बेचारा वो गलत पिट गया। ओ तो कान देव धोती ले भाज्या, बस जोड़ पग। अरे बड़ा पानी पत्ता छाड़ा के लिखा था। दिखा, दिखा के बड़ा। देख ले। हाँ, ठीक। मन्ने को देख, कापी पेन लियो, लिख लेंगे, न्यू भूल जाएंगे। कापी पेन कोनी, मैं इसने भी जोड़ लेंगे अपने गैल। क्या मैं के करूँ होता हूँ मैं? जोड़ ले। हाँ। काम नौकरी कोनी लाग रहा, बिजनेस करण लाग रहा हूँ, खामखा खेतां में लाग रहा। राण दे, उड़ै चैन सिस्टम में ला रहा, तुम एक के नीचे एक जोड़ना, उनमें देखे, 2 दिन पाछे तो और क्या धंधा टोगा, तो राण दे। वो कोनी, तू मान जा। पहले तो उस समय था, कौन सी कंपनी देवा नाम दे आपको? हाँ, कोनी, तू गैर पता गया था। मेरा ही है ये। तो क्या खातर मारे खीनू को, नू कोन बेरा पट्या? अरे क्या था के मारे, उनके स्यामी यो घेर नहीं पड़्या बागड़ों का, उसमें बड़ के लाग गया पेशाब करण, और पाछे तै आगी वा, वा तने बेरा ऐसा चंडाल ही रांड, वा चढ़ गई उसके सिर पे, खीनू तो उड़े तै धोती ठा भाज्या भाई। बागड़ो भी भाई जमा मर्दानी लुगाई है, खीनू का भी होते कड़ा काका वा गाम नशा मार देख लिए। मेरी बेटी न्यू बोली, अक ओ चौधरी, तो आड़ै प्लाट में मूतै, आड़ै दूबी कोन जामै नै। खीनू ने बोला, "काकी, काकी, जा, जा, जामैगी, जामैगी।" भाई, बागड़ो ने दे तू, पत्ते ये। ले भाई, ले रे। मंगाओगे और कौन सा मंगाओगा? तू मंगा। तू मंगा। पत्ते। ठीक सूं, मेरे के होता। तेरा फोन आया और भी ठीक। तो पहले तो मन लगा तेरी जीभ का ऑपरेशन कराना पड़ा मन्ने। क्या थी? तू थोड़ा आगे इतनी बोल रहा है। थाना था लिया और फलाना लितलाल, बिजने के बोल जा, सुथरी ढाल बोल लिया कर। फोन दे। किसका फोन है? हाँ, करूँ मैं पाछे बात। किससे बात करे पाछे? पाछे क्यों मेरा आगे करण लाग रहा? काम था, ऑफिस में तो आ रहा। टिंगरी ते। के, फिर टिंगरी ऑफिस में ना दी? खाना खा लिया, ना खा लिया, तू तड़ाके बोल रहा है। ये बात करे ऑफिस में? चल, अपना काम कर तू। क्यां तै करूं? ना मन्ने तो तू बाहर तक पैर कोना टेकण देता तेरी मर्जी के खिलाफ है, अर तू मेरे आगे दूसरे तै बात करण लाग रहा। या इज्जत है के मेरी? के सै? खामखा बात का बतंगड़ बनाण लाग रही, बताऊं के तन्ने? बेरा पाट लिया मन्ने बात का तो। तू एक काम कर, तू फोन दे मन्ने, आपे चेक कर लूंगी मैं कुण है। हाँ? और के? तू फोन चेक करेगी मेरा? और कुण करेगा? लुगाई हूँ तेरी। दे फोन। कर फोन चेक, खड़ी हो ले। लुगाई भी तो सै तू मेरी। हाँ। दोबारी बोली एक बारी भाई बात। हाँ तो करूंगी चेक, दे दे फोन। ले कर चेक। कर चेक। कर चेक। कर चेक। हैं? प्रधानमंत्री है के तू मेरे ऊपर, हैं? तू मेरे फोन चेक करेगी, हैं? आई दादी चाल के ना। जरूरत है, बता फोन है। हाँ, तो तू बीच में ना बोला, भाभी मार देणी, मेरा मामला है। न्यू मार दी, कोन देखी जा, समझ में? क्यों कोन देखी जा? गलती करेगी तो पिटेगी, या तू गलती करेगी, तू पिटेगी। तम गलती करो, थारे कोई मारण आला कोनी, न्यू छुट्टी ना हो रही। तो थारे की ढाल बेबुद्धि के प्राणी कोनी माम, जो गलती करां अर पिटां, गलती करो तो पिटो हो। जी म्हारे में भी होगा, जानवर कोनी हम, आई बात समझ, जो मार खाते रहांगे। तू साइड में, उसका फोन चेक करवा दूं मैं एक बारी। न्यू कोन लाऊं हाथ। अरे चला जा, जा, मैं समझा दूंगी, जा। आज तो आ गई बीच में, अरे कै एक बार आ जाएगी या बीच में, तन्ने तो पाछे देखूंगा मैं। फोन तो देखूंगा। आएगी बात समझ में? छुट्टी हो रही है थारी जान। हाँ, हो रही है छुट्टी म्हारी तो। देख के नाड़े। के बात हो रही है? हैं? क्यां तै मारे उन्ने? के बात होगी? मैं किसे लुगाई तै बात करा था। मन्ने तो बस न्यू पूछी थी कौण है, ला मेरा फोन चेक करवा। भाई ने न्यू पूछा थी रोटी खाई कि ना खाई। पहले तो रोना बंद। के ना करया बेबे इस घर खातर, यो दिन देखण खातर के मैं मेरा के लुगाइयां के मतलब का। बाबू ने बताऊंगी। पागल हो रही है, बाबू ने बताऊंगी। बाबू के करेगा? अरे एक बात, पहले मेरी बात टिकाई तो सुन शालू, देख, इबे तो तन्ने बेरा लग गया है अक यो किसे छोरी तै बात करे है। अरे इब जाके तू बाबू आगे बता देगी ना, तो इतने बेशरम है ये, बाबू के भी शामी हो जाएंगे और रुक्के मार के कहेंगे, "हाँ, करा हाँ बात।" कत्ती ओपन हो जाएगा यो शालू, फिर के करेगी? तो मैं के करूँ जीजी, क्यूकर अपने टूटते घर ने बचाऊं मैं? हाथ इसके आगे जोड़ लिए, जुकर आकर नू रहण लागी, और के करके मानेगा यो? शालू, न्यू कहा करे, आदमी चाहे कित्ते गू खा लो, लुगाई बिना ना सरया करे। अर सवेरे माँ के कहवे थी, एक चुप सोया ना रावे, पर चुप्पी खेंचनी पड़ेगी शालू, हिम्मत मारनी पड़ेगी। भतेरे जुल्म सह लिए, एक भाई यो काम और करके देखां। सही कह बेबे तू, मैं भी असल की नहीं, जे बोल भी जाऊं तो बाहर रहण दे इसने, बाहर हांडण दे। तड़के मेरे ऊपर भी हाथ ठाया था तेरे जेठ ने, मैं भी बात ना करूं उससे। अर तू भी हलीमी खींच, किसे तै बताने की कोई जरूरत कोनी। आपे आओगा डग डग करता देखिए तो। ठीक है। ठीक है, रोना बंद कर, चल रे मेरी गेल भीतर। ठीक सै बेटा? मैं तो ठीक हूँ बुआ, थम बताओ। हम भी ठीक सां, और घर में सारे ठीक सैं के? सारे बढ़िया हैं। भाई कित गया? तेरा भाई तो जा रहा सै काम तै। माँ, अलमारी की चाबी दे। ठीक है। 50 एक हजार रुपया चाहिए मन्ने। 50,000 रुपये क्यां में चाहिए बेबे? माँ, वो अपनी पड़ोसन ना है रितु, मैंने टूम बनवाई है और वो दिखाती हांडे नया मंगलसूत्र, मैं भी बनवाऊंगी। ला मेरे दे चाबी। बेटा, नू कहा करें, क्यों पराई चोपड़ी और क्यों ललचाया जी, रूखा सूखा खा के ठंडा पानी पी। दुनिया तो के बेरा के के बनवाती हांडे सै, अपने घर का ब्योंत देख के काम करना चाहिए। माँ, एक बात बता, तू के चाहवे है, मैं उनके सामने नीची दिख जाऊं? न्यू बता, थारा बेटा क्यां खातर कमावे है फिर? तो फिर फिजूल खर्चे खातर थोड़ी ना कमावे सै, के बेरा रपिये कद आट भीड़ में काम आ जावे। माँ, किम्मे आट कोना आवे, ठीक सै। अर रपिये जब मैं ना बरतूंगी तो कौन बरतेगा? अर थारे बेटा के जे किम्मे दिक्कत कोना, थारे के दिक्कत है माँ? ले चाबी दे जल्दी सी। देख ले बेटा, मैं तन्ने नुए समझाऊंगी कि घणा खर्चा ना करया कर। माँ, घणी समझदार हूँ मैं, मन्ने मत समझाया कर। वो तो मन्ने बेरा सै बेटी कितनी समझदार सै। देख ले बेटा, या बहू आ रही सै, मैं न्यू कहूँ सूं, क्यां चीज का तो लक्षण कोन्या इसने, ना तो घर में टाइम तै उठे, ना बैठे। इब न्यू बता, ये 50,000 रुपये के बेरा कद काम आ जावे, खामखा में करेगी ना खर्च। पहले ही टूम बनवा राखी सै, वे तो इनकी पड़दी हांडे सै। अरे बुआ, छोड़ ना, तू क्यों बीच में बोल्या करे? माँ, ले चाबी, मैं जाऊँ सुनार के, ठीक सै? जब भाई ने दिक्कत कोनी, तो तू क्यों भड़क ले रही है? वो ही तो काम का कोन्या, अगर वो ढंग का हो ना, तो इतने खर्चे कोनी होवे। अर देख ले, रपिये लेकर ना अकेली चली गई, छोटे बड़े की कोई बूझ कोन्या। नू भी कोन्या के घर में सासू सै। बुआ, तू क्यों बुढ़ापा की लाठी नै खो है? दो टाइम की रोटी मिलण लाग रही, खा ले ना चुपचाप। अर आजकल का टाइम तो भी खराब चाल रहा है, इसी बहू घर ना आ जा, लात मारते हाण टाइम ना लावे। बेटा, कमी भी कोनी इस चीज की, लाते लाग रही सै। सवेरे उठकर न सारा काम मन्नै करणा पड़े सै। कोई ना बुआ, तू घणी भड़क ना पाल्या कर, ना बीमार होकर पड़ जाएगी, फिर कौन करेगा तेरा काम? या ही बात ठीक है सै बेटा, हारी बीमारी में ये तो संभाले भी कोनी गे। जब्बे तो कहूँ हूँ, तू चुपचाप जो करे इन्हें करण दिया कर। ठीक सै, तेरे खातर चाय बना ल्याऊँ के मैं? बना लो, आधा एक कप बनाइयो। ठीक है बेटा। इनका घास हो जाए तो बूंद। ना मन यो काम रह गया के? क्या हो गया? हैं? खेत में तो सीधा ही बैठक में, बैठक में तो सीधा खेत में। चा ल्याऊं तो आड़े, रोटी ल्याऊं तो खेत में, हैं? डांगरां ने संभालना हूं तो घेर में। के बात? पां मेरे। फिर के बात होगी तो? पाट गए ये पां। पेट्रोल ना घलता मेरे में, इंसान हूं मैं भी। अरे बेहूदी ना ले, मन्नै नू बता, दो दो बहू सै घर ने, कित बैठूं ठा के, अच्छा लागूंगा हनुमान दा? हाँ, तो मैं न्यू कोन्या कहती तने, अक तू उड़े पीढ़ा घाल ले, उड़े खाट घाल ले। अरे चा पाणी पीण तो आ सके है। तो दो डंग में के फांसी आ जाए? आवे है मेरे तो फांसी। इतने चक्कर तो तेरे छोरे कटावे हैं और इतने चक्कर तू कटावे है, और बाकी का घर का काम रह गया, वो न्यारा। हाँ, तो बीमारी सै वा बता न, के बीमारी सै? बीमारी के होती? बता, बीमारी के होती? और? मतलब ये बात बता दी, ये छोटी है के? ना तो फिर आज क्यों टांडण लाग रही, बता ना, टांडी रोज ले आवती, आज क्यों? दुखी हो ली। क्यों? देख आइए मेरे बाबू ने फलानी चीज, देख आइए मेरे बाबू ने धकड़ी चीज। क्यों बाबू के पां लैंडे हो हैं, बाबू नहीं आ जा? तो मेरा तो टाइम बंध रहा, कहण तो लाग रहा, 70 आदमी टोकेंगे, के कहेंगे कोई? अगले यो तो भीतर बढ़िया रहे, सब बहू बेटी, बहू सब काम है, ठीक सै, रोटी पाणी खाण में किते नहीं बिजली पड़ती, अगली घूंघट काढ़ लेंगी। थोड़ा सा तू भी सोच। तो मैं तो सोच रहा हूँ, जिद्दे अपने खेत में जाऊँ और अपनी बैठक में आ जाऊँ, क्यों डांगरा संभाले जाऊँ और के करवाओगी? ना, ना, तू कुछ ना करे। यो करणा है ना, तो तने मेरी देही का करणा है। सारी जिंदगी होगी पापड़ पेलते, मन्ने चैन कोन्या, ना मन्ने सुकून तेरे घर में। तो तेरे नंदलाला ते कह दिया करे, वो कर आऊंगे खेत का, घेर का वो कर लेंगे। आ जाया करूंगा मैं तो रोटी खाण, क्या हो जाएगा, दिखा देख लूंगा फिर। वो तो आराम ते सो फटकार के, बाबू अपनी यात्या कराए जाओ, कदे खेत में अर, कदे घेर में अर, कदे डांगरा में। बाबू ने समझाऊं, बाबू समझ गया, इसे तेरे बेटे हैं, खून तो तेरा ही है, वह भी इसे मानेंगे जिसी तू मानना है। पर अद्या बिद्या भरोटा मेरे सिर पर गेरना है। तू समझा ले, तू समझा ले, किसने समझा लियो रे मैं? मैं समझाण लागू, फिर क्यों बीच में कूद्या करे? मन्ने बीच में बोल्या करे, आप सुधार दूंगा, उनके तो देवते भी खड़े खड़े कूदेंगे। जित्ते तू बीच में आए ना, मेरे लाला के मन्ने हाथ लावे, कालजे के टुकड़े सै ये, क्यों रो सै फेरी में? फिर के करूँ तै? माया तो होगी। तेरे बरगा दिल होता ना, तो मैं भी ना बोलूँ है। हाँ, तो उन्हें समझा दिए कि तनु का राह सिर चाल पड़ो ना, तो लेके घेसला कुया दोनों टांगा छांगूंगा इनकी। बस। बस। आओ अपना रोना रोण और लेकर ना छोरा ना पहुंच जैसे। हाँ, आगी ना भाई बात। रोए भी जागी, नु बोले, "अरे भाजू क्यों सूं?" नु बोले, "गैल तो मूसल दिखे सै, तेरे क्यों से डरूं भी सूं?" जा, अपने समझा ले, क्यों मेरे माथे लाग रही सै आके? तेरा माथा हो गया मैम चौबीसी का चौतरा। देख्या, इब आ जाइए, मैं नहीं आऊंगी रोटी देण, बस सीधी बात सै। आ जाऊंगा बाप। समझ। कोई सा रिंगट होगा, उसका हाथ भेज दिए, तेरे टूट गए तो। उन तो कह दिए, वो पड़े ना पाऊंगे खटोली में। वो भी ना पड़े, वो भी अपना अपना काम करे हैं। एक तो वो उस मोबाइल में तो ना लिकड़ता, ओडेक टीवी ले रहा है, उसमें तो लिकड़ता ना, और दूसरा वो दूध के ड्रम ना धोई जा है, उन्हें फुर्सत ना है। आवो तो खा लिए और ना आवो तो अपना बैठा रहिए। जय राम जी की। और जुराब जूते कड़े धर दिए? तन्ने बोलूं मैं, कल तो देखण लाग रहा, मतलब जो तू ये डोंडरे कर रही है ना, रूसण आले, कौन समझ बांधी गए? ना बोल दी ना। चूड़ी कड़े गई मेरे? नू देखूंगा। जा बोल गई। तो कई दिन करेगी ये चोचले। तो बड़ा सबर कर रहा हूँ मैं। ये तेरी अकड़ लिकड़ी लिकड़ी हांडेगी एक धौल में। ये किसी लुगाई तेरे समझ में कोनी आंदी के? तू बोल। तेरे मुंह में तो एक शब्द भी सुन गया ना, फिर देख, मैं दिखाऊंगा तन्ने दिन में तारे। अड़ंगा। ये ड्राम भी ना तार लिए इब ताईं। पाणी में कभी नहीं काढ रखे। दूध का टाइम हो लिया, ये लत्ते भी नहीं पड़े हैं। सुणा है? बाहर आ। के चाहो तू? जीणा कोनी चाहती? ना तो नहीं तू ये ड्राम पाणी में काढे हैं, ना ये लत्ते धोए, इब के पहर के जा? हैं? ना मशीन तार के धरी। अरे तन्ने बोलूं हूँ, सांप सूंघ ग्या के? के मैं काम करणा अक ना करणा? क्यों मेरी छाती फूकण लाग रही है? अरे तन्ने बोलूं हूँ मैं, ये ढूंढ बसाणा अक ना बसाणा? और किसे ने बोलूं हूँ के मैं? सुणा है सारी, बहुत होगी। अरे या गलती बोहड़ का ना कर दिए। गुलाम हूँ के? हैं? बहू हूँ इस घर की। आई बात समझ में? तन्ने कोई रोकण टोकण आला कोनी। एक बात सुन कान खोल के, जो यो हाथ तू उठाण लाग रहा ना, यो हाथ मैं भी ठा जाणू हूँ। के इज्जत रह जाएगी फिर तेरी? देखा है ना, जी में आवे जब ठा दे, अक बोले कोनी की। भतेरे दिन बर्दाश्त कर ली, इब कोना करूँ। सोच समझ के ठाइए दोबारा तै हाथ। इस घर में कह तो तू रहेगी, अरे कह मैं रहूंगा। देख, मेरे बिना इन पेड़ां में कोई पाणी भी ना देवे, सारे सूख गए। पाणी। सुणा है के? हाँ। माँ ने कहो थी तन्ने अलमारी में तै रपिये लिए हैं? हाँ, लिए हैं। के बात होगी? किमे काम था के? के बात? थारी कमाई पे मेरा इतना हक भी कोना? हक क्यां तै कोनी, हक तो सै, तू मेरी बहू नहीं है, लेकिन मन्ने थोड़ा काम है, लेके दिए। जब तो काल मैं कैश कढवा के ल्याया था। फिर या बात तो आपने पहले बताणी चाहिए थी। इब तो कोना रपिये, जा लिए वे तो। कड़ै गए? मैं सोना की चैन बनवा ली नई। किने कही थी तेरे तै चैन बनवाने की? कहवे कौन था? वो पड़ोसन ने नई बनवाई थी, मैंने भी बनवा ली। वो मन्ने जलावे थी दिखा दिखा के। तो तन्ने इतना लखण तो होना चाहिए था कि मैंने काम खातर धर राखे होंगे रपिये, नहीं आज तो पहले धरे हैं कितने इतने रपिये। तो फिर मन्ने के सपने आवे थे, बताने चाहिए थी आपने। अब तेरे तै कही किसने थी अलमारी का हाथ लाण की? क्यों, अब थारे दोनों माँ बेटा तै पूछ के मैं कोई सामान का हाथ लगाऊंगी? मेरा हक कोनी इस घर पे? ये आडी बात ना करे, जब तन्ने सारा नू बेरा है, माँ करता धरता है, माँ का हाथ में अलमारी की चाबी है, तन्ने हाथे क्यों लाया? एक बात बता, तेरे धोरै टूमां की कमी है? अरे जो ब्याह में चढ़ी थी, वो तेरी इतनी पड़दी हांडै, तू नई नई बनवाण लग रही। इब समझ में आई मेरे, ये सारा करया धरया ना तेरी माँ रांड का सै, उसने कान भरे हैं तेरे। इस जुबान ने संभाल ले, नहीं ना पाड़ के फेंक दूंगा गली में। जुबान तो मेरी संभल ही रही है, पर मेरी बात सुन ले। उस हरामजादी तै मैंने कई बार समझा रखी है, म्हारे लोग लुगाई के बीच में ना बोल्या कर। पर के बोलण लग रही है? के बोलण लग रही है? तेरे तै के बोलण लग रही है? ये कही थी ना जुबान संभाल ले। तूने मेरे पे हाथ ठाया। तू ये बोल। बोलूं ना, इब तू देख मैं के करूं सूं। के करेगी? भाइयां की बाण सूं, जे तेरे हाड़ ना तुड़वा दे ना, तो मेरा नाम भी पूनम कोना। तू उन भाइयां ने ला के बा, उन्हें ना देखूंगा मैं। तेरी माँ ही बसा देगी तेरा घर। रुक जा, मैं बताऊंगी तन्ने। इन बातां में नाश हो जाया करे, या बताऊं तन्ने, इब भी मान जा। ठा के बैग चाली है, न्यारे डोंडरे लिकड़े इसके तो। आण दे तेरे भाइयां ने, आण दे, उन्हें देखूंगा। अरे कित गई, ले लिया रोटी? रोटी भावै के तन्ने? क्यूकर उतरेंगी बाबू तेरे घिटुए तै नीचे रोटी, न्यू बता दे नै। क्यों? ये घर में महाभारत हो रही है। किमें होया भी होगा? न्यू होया है, मेरी सुन ले, इस घर में कै तो मैं रहूंगा अर कै वा रहेगी। जो मैं पूछूंगा कोन्या बतांदा, के रोला हो गया इसा? मेरे ऊपर हाथ ठाणे की कोशिश करै है वा, क्यूकर राखूं? सही कहा बाबू। वा मेरी लोग है कि मैं उसका लोग हूँ? राखणी मन्ने भी कोनी। भेज दो ना घर ने, कर लियो बात हम। अरे तो किमें होया भी होगा, कोई सिन किमें कही होगी। कोनी बोलती, 2 दिन हो गए, काम सारा मन्ने करना पड़ा है। एक बात बता बाबू, जब काम हमने ही करना था तो ये बन्नो ल्याणी जरूरी थी के? चली जाएंगे अपना घर ने। के कहण लाग रही है ये? तो छोरे छोरा की सुनी है इब तन्ने, बहुआं की भी सुन ले। के बेरा कसूर इनका है, कुण का है? ले मैं बहुआं ने बुला दूं हूँ। रीना ए, ए शालू, आइयो बेटी। बेटी। तेरा ही सिर फोड़ेंगे ये। ना तू घर की मालकिन बन रही, फिर ये चाल के रहा है घर में? मेरा मुंह नहीं फूक सके थी के पहले? इब फूक दिया, इब देख लियो। न्यू तो बता दे मन्ने एक बार। बताओ बेबे, ये तो थारे में कमी काढै हैं दोनों जने। के कमी है थारे में? ये क्यां तै बोलै थी? बोलण आला ही तो रोला है। जब बोलेंगी ना, बोल तो लेण दो एक बार। क्यों ना बोलेंगे? जबान कोनी म्हारै बाबू, जब जी में आवे है ना, जब हाथ ठा देवे म्हारे ऊपर। न्यू बता दो, म्हारे में जी कोनी के, गुलाम हम इस घर में। अर बाबू, लुगाई के जमा ए पैर की जूती होवै। Our new बताओ, कौन सी लुगाई बर्दाश्त करेगी अक उसका आदमी उसकी तो कदर करे कोन्या घर में, बल्कि उसके स्यामी किसी और लुगाई के बात करता रहवै। अरे। जबान ने संभाल के न बोले, के बोलण लाग रही है? ओ, करवा दे उसका। कान्या क्यों घुराओ सै? मेरे तै बात करे, के कहण लाग रही है? गलती में सै, ये झूठ का सहारा लेगी, कुकर ना कुकर। क्यों बोल रहा है, गलती में है। चेक करो, क्या फोन? सही कोनी मैं फोन। अच्छा, इब तेरे में गलती निकले सै, तो फोन कोन्या, तेरे बहू ठीक कह सै। अरे यो देख बाबू, क्यूकर चोट मार मार के ना मैं भी बैंडेज लगा लगा के काम चला रही हूँ। वो के मैं थप्पड़ ठा दे मेरे ऊपर। लगे तो कौन तेरे? अरे, इतने बात, अर तू रांड, इतनी बात करणा हो रही, यो घर पाटण ना हो रहा सारा, अर तू आज मेरे तै बतावै सै कि ये न्यू करण लाग रहे थे। तो मन्ने तो न्यू सोची थी कि छोटी छोटी बात मर्द माणसां थोड़ी ना बताया करे, समझ जाएंगे। कोए बालक थोड़ी ना रह रहे हैं, समझदार हो रहे हैं, बालक आले होण ना हो रहे हैं। समझदार सै ये, दोनों तलाक लेने को तैयार हो रही, समझदार सै। पूनम, पूनम, क्या हो गया? माँ। क्या हो गया बे? क्यों रोवै है? माँ, मैं उस घर में कदे वापस नहीं जाऊंगी। थारे बड्डे ने मेरे ऊपर हाथ ठाया सै। हाथ ठाया तेरे ऊपर? उसकी इतनी हिम्मत होगी है, अक म्हारी भाण के ऊपर हाथ ठा देगा वो, बोटे बोटे बना दूंगा उसके। फोन मिला तू, मैं करूंगा बटेऊ तै बात। उरे दे यो फोन। क्यां तै? तो माँ, या छोरी पटण खातर भेज रखी के उड़ै? ब्याह राखी है, बेच ना राखी उड़ै। ये दोनों भी ब्याह रखी हैं, बेच ना रखी इसके माँ बाप ने। क्यों भाई? समझ गया? अरे। थारी भाण पै आई तो जोर पड़ गया थारे, मरण कट्टण नै तैयार है, अगले नै मारण नै तैयार है। अर जिस दिन इनके घर के आगे, कड़ै लुकोगे? बस माँ, म्हारी भाण नै इन गली में पैर ना करे। ओ, बड़ी शक्ल के चोंच से मुंह वाले, चुप हो जाइए। तो माँ, इनमें 70 कमी है। अरे मेरी बेबे में एक कमी काढ के दिखा दो को। चुप हो जा। बिना कमी कोई ना पिटे। बता ए के कमी है? माँ, किमे भी कमी कोना, बस मैं उनते बिना पूछे सोना की चैन बनवा ली थी मैं। बस ले, इतनी सी बात थी। फिर या कमी कोन्या? एक कोई बात मतलब होगी, घर क्यां तै ऊपर होके, झूठ बोल के, चोरी करके, और कोई काम करया जा, वो कमी ना होती। बहुत बड़ा, उसती तो मेडल पहराणा चाहिए, तेरी बाहण ती तो मेडल पहराणा चाहिए। वो चोरी के होगी? घर ना आया होगा कि मैं आया होगा जो? घर ना तो आया होगा। जिस टाइम बामण फेरे करवावै सै ना, उस टाइम नू कहा करे, तेरी अर्धांगिनी सै। अर्धांगिनी का मतलब जाणो सो के हो सै? आधे अंग की साझी। समझे? बाबू, इन पे फिर तो एक बात और पूछियो, इनकी भाण तो अगले ते बिना पूछे सुनार की दुकान तक चली जा, अर हमी पाणी ने भी नहीं जा सकते। हाँ बाबू, कई बार तो गालां में भी पिटी हूँ, पाणी लेंदी लेंदी तो रह। ठीक कहा ना लोग, खुद के लागे तो ईख में और दूसरे के लागे तो भीत में। अरे इसने तो पैसे उनके घर ते लेकर अपनी टूम बनवा ली, चोरी भाजी जा है, समझे? और ये तो घर का काम खातर ही जा पाणी लेण, कदे घेर का करण, थम लाग जाओ इनका ददर ददर मारण। क्यों? इनका जी कोन्या, अक इनका भाई कोन्या, बाप कोन्या? सारी गलती इनकी बताओ, गलती तो तेरी बाहण ने बहुत बड्डी कर रखी है। और तू बैग ठा के आड़ै आगी, के सोचा तने, अक घर के मन्ने रख लेंगे? ना, गलत का साथ ना हम देवां और ना दिया। राजी खुशी आ 100 बर, लड़ाई करके एक दिन खातर भी घर कोन्या तेरे खातर खुला यो। और वो भी जब आवेगी, जब तेरे सासरे ते न्यू फोन आ लेगा, अक आज है ना, पूनम थारे घरां आवे है। समझ गई? गलती ना गलती मान ले छोरी, ना तो अपने घर का नाश कर बैठेगी। देख, आज तेरे भाई हर करण लाग रहे, तलाक ताई की नौबत ले रहे हैं ये अपने हाथां। और थम भी सुन लो कान खोल के, इब ताई तो इस घर में जो होली ना, वा होली। जै पाछे मेरे बहुआं का आंखां में आंसू दीख गए, और जै ना झूठे भी नू कह दी अक हाथ ठाया सै, दोनों ने मेरे ससुरे ने बेदखल कर दूंगा। कर दे ना, रखेगा के इनने? देखी जाएगी उनकी तो बेचारी की, जो बनेगी वा बनेगी। इन्हें इब्बे कर आड़े तै बाहर। एक मौका दूं थारे ते यो, जे थारे पे संभले जा, संभल जियो और अपना काम धंधा के लाग जाओ बस। एक गाड़ी तो जबान हो रही है। संभल जाए बाबू, और मैं तो इसका ज्यादा मारा करता, मेरा काका मन्ने न्यू कहा करता कि बीरबानी सिर पर नहीं बैठानी चाहिए, इनके उठती बैठती के। क्यों? एक मार दे खींच के, मार दे। दूसरे का हो गया, उनके ऊपर चालोगे, थमने अपना घर कोन्या दिखता? अरे मोमनू काका ने कदे अपनी बीरबानी का हाथ लाए? अरे कुत्ते किसे किसे खाई में ना आया करते, कान्ना का कच्चा ना होया करते छोरे। अरे ये तेरी माँ ने देख लो ना, कै साल होगी ब्याह हो। आता है चार आंगली कोने भिड़ाई सै। घर की चौधर दे रखी थी मैंने इसते, बेरा क्यों? अक घर सुथरी ढाल चाल ले जा। मर्द माणस का काम होया करे बाहर नै कमा के ल्याणा, घर चलाणा हो लुगाई का काम। ना। अर जब थम उन्ने पै हाथ ठाओगे, उन्ने नै पीटोगे, कत्ता पार पड़ेगी भाई। आगे ध्यान रखां बाबू। आज पाछे दोनों सुण ल्यो, दोनों की तो कमाई का हमने बेरा पटणा चाहिए। अर जै इन बहुआं तै उल्टे बोले हो ना, तो फेर मेरे तै बुरा ना जाणियो। इब तो मेरी भी नाक गला में लिकड़ गी। ठीक। बस। समझ गए। अरे इब एक काम करो, छोरी का झोला ठाओ, इन्हें उल्टी छोड़ का और आगे माफी मांग के आइयो। मैं छोड़ दूंगा जब बेबे। तो मैं भी चलूंगा ली। ले रे, फोन ले जा, कुत्ते। आजा। चल बेटा, कर लो चले, काम। चल, आगे ना। राजी। हाथ पास चला के इसी में। बहू न्यू बणा है के? मुश्किल तो आवे है, निरा खर्चा लाणा पड़े है ब्याह में। रोटी घेर में ले आओगी, तू ऐसे की। आड़े ल्या दूंगी, ईब ल्याई। 2 मिनट रुक जा बस।